नमस्कार। आज हम फंडामेंटल एनालिसिस के बारे में समझावे जा रहल बानी कि फंडामेंटल एनालिसिस शेयर बाजार में का होला। फंडामेंटल एनालिसिस उ तरीका हवे जेमे कोनो कंपनी के कमाई, खर्चा, नफा, नुकसान, कर्जा, कंपनी के काम धंधा, मैनेजमेंट आ भविष्य के योजना के अच्छा से जांच कईल जाला ताकि इ पता चल सके कि कंपनी के शेयर सही दाम पर बा कि महंगा बा कि सस्ता बा। आसान भाषा में इ समझी कि कंपनी के कितनी मजबूती बा, आगे चल के इ कंपनी तरक्की करी कि नहीं करी, इ सब देख के निवेश करे के फैसला कईल जाला। एके फंडामेंटल एनालिसिस कहल जाला। उदाहरण के तौर पर इ समझी कि अगर कौनो कंपनी हर साल नफा बढ़ा रहल बा आ कर्जा के कम कर रहल बा तो एके मतलब इ समझी कि बढ़िया मैनेजमेंट बा। तो फंडामेंटल एनालिसिस के हिसाब से उ निवेश खातिर निमन कंपनी मानल जाला। यही के फंडामेंटल एनालिसिस कहल जाला। थैंक यू।